तीन गति हैं। बात करेंगे सत्संग। मनोरंजन अलग चीज है, सत्संग अलग चीज है। मनोरंजन में रंग रंग ले है माणस, और सत्संग में कोई न कोई बात किसे न किसे के कोई ईश्वर जागृति दे दे, किसे का लाग जा तो जीवन सुधरता। देखो, धरती पर जन्म सबका उसी विधि से हुआ है। माँ के गर्भ में आए, 9 महीने गर्भ में रहे, फिर धरती पर जन्म लिया। आए जब नग्न उघाड़े आए, उन कच्छा परा के ना खंदाए। अर मरे है जब कफन नै भी न्यू कहेंगे, घणा मोटा मत गेरियो, इन्हें फूकण नहीं देगा। जां सां जब भी उघाड़े जां सां, फिर यो के गेम सै बीच में आकर जावां सां, उस बीच बीच का ही तो गेम सै। माया मिली अड़ै आए पाछै, गए तो उघाड़े, आए भी उघाड़े, वा माया का रोल कड़ै था बीच में। माया मिली आए पाछै, वा क्यों मिली? वा मिली बरतण खातिर, बरती हाथ्थें नहीं। फिर तनै करया भी के? शास्त्र कहते हैं धन की तीन गति है। पहली गति, ईश्वर किसी को धन दे, इसका दान करे, ये उत्तम गति कहलाती। दूसरी गति, किसी का दान बस का ना हो, ना हो को जरूरी नहीं सै, धन कितना ही पड़्या हो, ना हो बस की। क्यों ना हो बस की? इस माया के दो रूप सैं। माया के दो रूप के हैं? एक किसे के दे सै या छोरी के रूप में, वो कट्ठी करके धर लेगा, रुखाळी बैठ्या रहेगा, हाथ नहीं लावै, ना बरतै ना बरतण दे, और रुखाळी बैठ्या रहेगा। किसे के सै बहू के रूप में, वो खा खा ठावै सै, खूब बरतै सै, अपनी भी बरत ले सै, दूसरे की भी वो ही बरत ले सै, देश हांडे सै, ड्यां ड्यां करता गए ले, कुछ नहीं। दूसरी गति है, किसे के बस की दान करणा ना हो तो इसका भोग कर ल्यो, इससे ऐशो आराम ल्यो। ये है मध्यम गति, धन की मध्यम गति जो शास्त्र कहते हैं। अर किसी का धन भतेरा, ना दान करणा बस का, ना भोग करणा बस का, तो तीसरी गति है नाश। वो अपने आप हो जाएगा, उसमें कुछ करने की जरूरत नहीं है। कि धन पर मुंह दे पड़े रहियो, अति कंजूसी से कमाया हुआ धन। बोल्या, जो हरि भजन करते नहीं, जो हरि भजन करते नहीं, करें दान में ढील, उनके धन को खा जाएंगे वैश्य वैद वकील। ये रुकता नहीं है, यो रुक नहीं सकता। या तो इसका रास्ता अपने आप बना दो, क्यूकर बरतणा सै, ना तो यो खुद राह बनावेगा तो विनाशक बनावेगा। छोरी फिर शराबियां के ब्याही जागी, सारी उम्र उनकी किस्त तारे जाओ। ले भाई, अरे डट जाओ, डट जाओ, के करां, बटेऊ निर्भाग पा गया, छोरी का घर बनाणा पड़ेगा। के मरां, के करां, करणा पड़ेगा। आंख्यां आगे सै संसार तो दूर नहीं। लख्मीचंद वेद का लेख, सृष्टि को ज्ञान ध्यान से देख। इसमें घणी हाथापाई करण की, भाजा दौड़ करण की, बेईमाना करण की जरूरत नहीं। इतने बड़े मेले में 84 लाख योनियां बनाई। अरे जब तेरा जन्म होया, तेरे भोजन का प्रबंध, माँ के स्तनों में दूध पहले से तैयार था, तू किसका के करेगा? उन सब का प्रबंध कर रखा है। बोले, पत्थर में कीड़ा था, एक महात्मा की कहाणी थी, न्यू बोले, मैं न्यू सोचता भाई, मेरा भगवान में ध्यान था, अध्यात्म में ध्यान था, मैं न्यू सोचता भजन करूं ईश्वर का, मैं महात्मा बन जा, घर का त्याग कर दूं। ले फिर न्यू आती, वा तेरे बिना कुणबा मर जाएगा, तेरे बिना इन्नै कुण पालेगा, तू ही कर रहा है। न्यू बोला, मजदूरी करता, पत्थर फोड़ता, पत्थर फोड़ता, बीच में बीड़ी ला ली, परमात्मा ने उकाब देना था, पत्थर फोड़्या, पत्थर में भी कीड़ा पाया। उड़ै भी उसके भोजन का प्रबंध, मन्नै बोल्या, उड़ै हथौड़ी गेर दी कि बेटी के का पत्थर का भीतर भी प्रबंध सै, तेरा क्या नंबर रहा था। उस दिन तै लिकड़ के बाबा बण्या। देखो, जिसको देणा, जिसका मेले में जो फिक्स है, वो ये मिलेगा, उस तै फालतू नहीं मिलेगा। छोटे छोटे उदाहरण हैं, लख्मीचंद वेद का लेख, सृष्टि को ज्ञान ध्यान से देख। आंख्यां के बुजुर्ग ना जानते हो, नौजवान साथी जरूर जानते हैं। पाछै सी एक यूट्यूब पर, सोशल मीडिया पर आया था, एक रुक्का मार्या था, वो झूला झूला था, बोला, रोक दे मित्र। एक रुक्का मार्या था, उसके इंटरव्यू हो गए, स्टार हो गया, मॉडल हो गए। या तम कह के देख रहे हो, जो चाल ज्या तो कौन चाल है, उसकी चालगी। एक और आया करता, ओ शक्ल का भी और ढाळ सै, बोले ना, उसनै न्यू बेरा के गाम सै, के नाम सै, के बाप का नाम सै। वो कोए चल्या जा, उसनै के हाल है। कोए चल्या जा, बोले, के था? राजकुमार नाम है उसका। कोए चल्या जा, उन्नै कह देता, बस के हाल है। भाई, गूगल पे, सोशल की साइट पे, यूट्यूब पे न्यू कहने की जरूरत है, के हाल है, उसका फोटो आओ है। तकदीर। रे लोगो सब सोते तकदीर के ये सब सौदे तकदीर के। ये सब सौदे तकदीर के। अर माहे फकीरी आली। तेरा माहे फकीरी, ओ, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के, या माहे फकीरी आली, माहे फकीरी, ओ, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के, या माहे फकीरी आली, माहे फकीरी आली। अरे सब सौदे तकदीर के, माए फकीरी आली। फकीरी भी तकदीर से है। न्यू नहीं है जो रांडा रह जाएगा, वो लाल लत्ते पहर लेगा, नहीं पहर सकता। जन्मों जन्मों तक ईश्वर की तड़फ जब चित्त में जमा हो जाती है तो मोह भंग होता है, फिर वैराग्य उत्पन्न होता है, ओ फकीर बनेगा। न्यू नहीं है। अरे सब सौदे तकदीर के हैं। न्यू कहे नहीं, वोटां तै राजा बने है। तम न्यू हाथ जोड़ के निवेदन सै भरी सभा में, तम विचार करके देखो, इन दो इलेक्शन पहले किसी ने नाम सुना था खट्टर? को झूठा ही भी बतलाया हो। कदे क्लास का मेंटर भी ना बण्या, दे पहली बार ले इलेक्शन लड़्या, सीधा मुख्यमंत्री बन गया। या तकदीर की बात सै। अरे घर से तो फकीरी लेने निकले थे, कनफाड़ा बाबा जी लाल लत्ते पहर लिए, गुरु धारण कर लिया, बाबा बन गया। और उत्तर प्रदेश का मुख्यमंत्री सै, को पूंछ पाड़ लियो। उनका राज तिलक भाग में लिख्या, लेण लिकड़्या फकीरी, राज तिलक भाग में था, घूम फिर के आ गया, आज राजा है। अरे जिस चौखट ने इस हिंदुस्तान को तीन तीन चार चार प्राइम मिनिस्टर दिए, प्रधानमंत्री दिए, उस्से घराने देख इंदिरा, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी, उस्से घराने में पैदा होया, राज घराने में राहुल गांधी, उन्होंने सारा देश पप्पू गए हैं, न्यू लाइन बेरा ए कोन्या। या भी को तकदीर की बात सै। जिन राज घराने में जन्म लिया, पहली बात सुनी, वा ए राजनीति की सुनी। राजनीति तै न्यारी उनका चर्चा ए ना हुई, उनका इन्हें बेरा ए कोन्या। अरे स्टेशन पर चा छाण्या करता, न्यू, हे, इसा नेता ए कोन्या, सारा देश उसकी के। कोई मणि तो उसमें सै, जो उसने 100 करोड़ माणस एक सूद में खड़े कर राखे। गाल दे लो कोई, पर सच नै तो मानो। वो स्टेशन पर चा छाण्या करता, उसकी औकात के है? 100 करोड़ आदमी एक रुक्का मारते हैं, एक लाइन में खड़े हो जाए हैं। कोई मणि तो बगदे किया भी तकदीर की बात सै। पहले नंबर पर क्या कह दिया? एक कित ठंडा कित गरम जले, कोई सत मजले कोई रहे तले। ओ, कित ठंडा कित गरम जले, कोई सत मजले कोई रहे तले। इत्तर मले सै किसे नै, ओ, इत्तर मले सै किसे नै, काया में राख रमाली। तेरा माहे फकीरी हो, ओ सब सौदे तकदीर के, ओ सब सौदे तकदीर के, माहे फकीरी आली, माहे फकीरी हो, सब सौदे तकदीर के, ये सब सौदे तकदीर के, ये माहे फकीरी आली, माहे फकीरी आली। ओ ला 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 ला। ओ हो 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 हो। या दुनिया न्यू कह सै नाम की कमाई करो। न्यू कह सै नहीं दादा, 100 साल आगे की कह गया रे, एक एक साची होण लाग रही सै, भजन को गौर से सुनना। 100 साल लगभग पुराना भजन होगा, आज आले परिवेश पर न्यू का न्यू बैठे है। इस माया से नाम अमर भी होता है, किसी ने करना हो तो। कोई गौशाला, पाठशाला, मंदिर चिणवावै, गौशाला में को बारह की चिणवा दे, पत्थर लवा दे, पांच सात पीढ़ी पाछे भी उसका वंशज आके न्यू कहेगा, देख, देख मेरे दादा नाम लिख रखा, मेरे दादा ने बनवाई थी यार। इस माया तै नाम अमर भी हो जा सै, किसी ने करना हो तो। दूसरे नंबर पे, और इसमें यो जिक्र भी आओगा कि मोदी साहब सै, खट्टर साहब सै, बण तै चाहे किम्मे भी जाओ, पर बहू नहीं ल्या सकते। यो कोई तकदीर की बात सै, बण तै चाहे किम्मे के, रिश्ते का तोड़ा थोड़ा, न्यू कह दे ब्याह करवाऊंगा, लाखों में लाख रिश्ते हैं। पर ये तकदीर नै जाल बणा राख्या, बोले उसी का तार, उसी का जाला और उलझी पड़ी मकड़ी। तीन चीज याद रहगी, नून, तेल, लकड़ी। बहू नहीं ल्या सकते भाई, या बात सै, और चाहे किम्मे भी कर सके हैं ये, यो नहीं कर सकते। मैं नहीं कहूँ हूँ, दादा कह सै दूसरी कली में, के कह सै। कोई यश दुनिया में कर ज्या सै, कोई जोड़ जोड़ धन धर ज्या सै। ओ, यश दुनिया में कर ज्या सै, कोई जोड़ जोड़ धन धर ज्या सै। जन्म कवारा मर ज्या किसे नै। ओ जन्म कवारा मर ज्या किसे नै। ये कई कई तिरिया ब्याह ली। ओ, मैं फकीर ओ, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के, मैं फकीर आली, मैं फकीर आली। अरे राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा? राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा? दौड़ा जाए रे समय का घोड़ा, ओ दौड़ा जाए रे समय का घोड़ा। राम नाम से तूने बंदे क्यों अपना मुख मोड़ा, दौड़ा जाए रे समय का घोड़ा, दौड़ा जाए रे समय का घोड़ा। आदरणीय कृष्ण श्री भगवान ठेकेदार साहब 100-100 रुपये से और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। तीसरे नंबर पर देखियो सज्जनों, यो टोड़ धर्म गुरु हो गए, दुनिया में रुक्के पड़ गए, हर शहर के आश्रम हो गए। आशाराम, रामपाल, राम रहीम, के ला रहे खाली थे? बिल्कुल भी खाली नहीं थे। अर आज परिवार में सात आठ सदस्य होते हैं, अर घर के मेड़ नै अपना कुणबा एक सूत्र में राखणा आज कठिन हो रहा है। बहका लेगा माणस 100, 200, 500, 400 नै बहका लेगा। अरे जिसके 5-5 करोड़ अनुयायी हो गए, बड़ा चेतना तो करो। खाली ए थे वे? खाली नहीं थे। वो ईश्वर इतनी अमूल्य चीज है, जब एक जीव, एक आत्मा उस परमात्मा की तरफ चलती है, तो उड़ै जब धोरै पहुंच ले, राह में माया बैठी है, वो माया सौदा कर लेती है। तू गाड़ी ले, घोड़े ले, चेले ले, चेली ले, राज ले, पाठ ले, उल्टा हट। जिसने उस माया कै ठोकर मार दी, वो आत्मा तो जाके परमात्मा मिलगी। अड़ै थारी जड़ में जटेला धाम नित्यानंद जी हुए, तहसीलदार था, पर बणी में लोट्या रहा, तहसीलदार हो के भी उसने संसार नहीं चाह्या। जो सै शरीर उड़ गए, जिसने उस माया कै ठोकर मार दी, वो आत्मा तो परमात्मा मिलगी। अर जो उस माया में उलझ गया, उनकी गुद्दी लागी को हिसार को सुनारियां, सब एडजस्ट कर राखे हैं, सब माया में उलझ गए। चाले तो ठीक थे, चाले तो सही थे, पर माया में आके लिकड़्या ना गया। मैं नहीं कहूँ सूं, कदे को घेसड़ा लिए पाओ, दादा कह सै तीसरी कली में, के कह सै? कोई परम पदी पद पा रह्या सै, कोई शरबत नामी ठा रह्या सै। ओ, परम पदी पद पा रह्या सै, कोई शरबत नामी ठा रह्या सै। सदा बरत ला रह्या सै किसे नै। ओ, सदा बरत ला रह्या सै किसे नै। रै या भीख मांग के खा ली। ओ, माहे फकीर ओ, सब सौदे तकदीर के, ये सब सौदे तकदीर के, माहे फकीर आली, माहे फकीर ओ, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के, माहे फकीर आली, माहे फकीर आली। नहीं चाहिए दिल दुखाना, ओ, नहीं चाहिए दिल दुखाना किसी को। सताना रहा है, सताना रहेगा ये जमाना किसी का। नहीं चाहिए दिल दुखाना किसी को। जी, 100-100 रुपए से मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। चौथी कली देखो, कोई न्यू कहेंगे फिर बोला, यो बंडा घणा है, के मैं और बतलाऊं सूं के मैं? सत्संग में आए हैं तो सत्संग के सामने कर ल्यो। बात सुन ल्यो चार, पर उन तै में जीवन में बदलाव आवै तो आनंद आवै, ना तो फिर गाणियां गा के चल्या जा, सुणनिया उजाड़ के चल्या जा। ओ, 40 सुन ली, के उठ्या उस 40 का, के लिकड़्या उस 40 में आगे? चौथी कली न्यू कहे, रण, भक्ति और दान। रण, भक्ति और दान, ये तीनों काम जवान। बुढ़ापे में नहीं होगा, पर यो संसारी सासी यारा प्यारा भी न्यू कह देगा, इब राम के नाम लेण की उम्र होगी। मखा ना, कि दाऊं रक्षा ही टूट जा जब बताइए, इब तो राम के नाम ले ले। अरे रण, भक्ति और दान, तीनों काम जवान, होश में आ जाओ। एक आध तो मरे है नहीं, मरण का टाइम आओ जब होश में होए, तू तो जिंदा भी था। अकारथ मत करो जीवन को। रण, भक्ति और दान, तीनों काम जवान, बुढ़ापे में नहीं होगा। जब एक भी इंद्री काम नहीं करेगी, आंख्यां तै दिखे ना, कानां तै सुणे ना, इन गोड्यां तै हिल्या, फिर राम नै टोलेगा, नहीं पाओगा, बिल्कुल नहीं पाओगा। रण, भक्ति और दान, तीनों काम जवान। जवानी में तो हांडे है, भाज्या है भाज्या। फिर वृद्ध अवस्था हुई जब सारे शस्त्र छूट लिए, कामदेव नै पागल करके चौगरदे तै लूट लिए। सुन रहे? वृद्ध अवस्था हुई जब सारे शस्त्र छूट लिए, कामदेव नै पागल करके चौगरदे तै लूट लिए। न्यू बोल्या, जब दाऊं गोडे टूट लिए, फिर हर की माला पकड़ी। इब तो तीन चीज याद रहेगी, घी, नून, तेल, लकड़ी। माणस जब माणस, जब छोरा न्यू कहण लाग जा, डट जा ना, तू आगे बोल लगा। जब न्यू आओ, तेरी बेटी के तेरा तो हो लिया तोड़। हाँ, तेरा तो, वो ब्याणी में दायक, उनका छोरा दिल्ली हेडमास्टर था अर बहू ब्याणी में मास्टरनी, दो बालक। अर वो मास्टर जी शनिचर नै आ ज्या सांझ कै, अर एतवार नै रटर, सोमवार नै उल्टा जा, मुंजी घणा। वो चाल्या नहीं, उनका बाबू होक्का पियो था, 80 साल उम्र थी। न्यू बोल्या, अरे मास्टर जी। न्यू बोल्या, हाँ बाबू। न्यू बोल्या, भाई एक 500 रुपये दे के जाइए। ओ था बड़ा कंजूस लखा, न्यू बोल्या, बाबू के पीछे ही लागी रहे सारी हाण, के सारी हाण पीछे पीछे करया करे, राम के नाम लिया करे, तेरी राम के नाम लेण की उम्र हो रही है। बूढ़ा चुप हो गया, ओ चाल पड़्या, पांच सात डंग चाल्या, न्यू बोल्या, भाई मास्टर जी पीसे तो ना दिए पर उरे ना। न्यू बोल्या, हाँ बाबू। न्यू बोल्या, तू चाल पड़्या? न्यू बोल्या, चाल पड़्या। न्यू बोल्या, एक हफ्ते में आओगा? न्यू बोल्या, एक हफ्ते में आऊंगा। न्यू बोल्या, इब या तेरी घरबारण भी चली जागी। न्यू बोल्या, बाबू या भी नौकरी करे सै, स्कूल में जागी। अर न्यू बोल्या, दो दो छोटी बालकां कर ले जागी। न्यू बोल्या, बाबू ये भी स्कूल में जांगे, पढ़े हैं। न्यू बोल्या, माँ तेरी मरे रही है। बोल्या, कई दिन हो गए, कई साल हो गए। न्यू बोल्या, फिर घर में राम अर मैं दो ही रहां सां, और रह कौन सै? और सै भी कौन? राम अर मैं दो ही रहां सां। जब न्यू आ जा सै ना, फिर तो राम में रह जा सै। जब कोई ना है बूझता तो राम अर वो बूढ़ा दो ही रह जा सै, और करे भी के वो बेचारा? अड़ज जा सै। क्या में अड़ज जा सै? आशा, तृष्णा, मोह, ममता की सिर पे गठड़ी ले रहा दिखे। अरे भाई, बंधु कुटुंब कबीला ना को जग में तेरा दिखे, ये तन्नै आड़े राख देंगे, तेरा नाश कर देंगे। तू ईश्वर का भजन कर ले, इनकी मेरा तेरी मत बड़े। ये ऐसे जिस दिन या सृष्टि रची थी, हम उसे दिन आ गए थे। म्हारे तो उल्टा ना जाया जा लिया। न्यू कहे नहीं, बोले उस मालिक ने इस दुनिया का देख्या खेल रचा के, वो के खेल सै? यो खेल सै। उस परमात्मा के अंदर से जैसे एक मटके के नीचे एक एक बूंद टपक्या करे, न्यू परमात्मा से टपकी हुई बूंद ये आत्मा है। ये 84 लाख योनियां परमात्मा के म्हां कै टपक रही हैं, और न्यू टपक रही हैं, वा भी सुन लो, जैसे एक मोमबत्ती जलती हो, उससे आप 1000 मोमबत्ती जला दो, पहली मोमबत्ती के प्रकाश में कोई फर्क नहीं आओगा, वो फिर भी पूरा है, वो अधूरा नहीं है। हम सब उस म्हां कै 84 लाख योनियां न्यू बगा दी, और एक ओड़ नै बैठ के बोले, आ जाओ, मेरे म्हां उल्टा मिलना है, इतना ही खेल है। या सृष्टि रची थी उसे दिन आए थे, म्हारे तो उल्टा ना मिल्या गया है, हम आड़े अलझ रे सां। अर आशा तृष्णा मोह ममता की सिर पे गठड़ी ले रहा दिखे, भाई बंधु कुटुंब कबीला ना को जग में तेरा दिखे। एक काम करण का है, चाहे आज कर लियो, चाहे 10 जन्म पाछे कर लियो, चाहे 100 जन्म पाछे कर लियो, कौन सा? के बंदे लाग जा भजन करण, उस ईश्वर की ले ले शरण, ना ते आवागमन जीवन मरण। यो लाख चौरासी फेरा दिखे, काल बली का लगे चपेटा, जब तन्ने चारों तरफ अंधेरा दिखे। अरे क्यों ना बुरे कर्म नै त्यागे, जिसी करेगा तेरै आवैगी आगे। काम के पाछे दिन रात भागे, अरे इतना बण्या कमेरा दिखे। तेरे सारे पौरुष थक ज्यांगे, जब सारा जगत लुटेरा दिखे। बुढ़ापे में न्यू कह रहा, थोड़ा नहीं कमाया, यो कुणबा खा गया लूट लूट, मैं थोड़ा नहीं कमाया। और जिस परिवार के लिए तू अच्छे बुरे कर्म करता है, वो परिवार तेरी खातिर के करेगा? तेरा सारा ए कुणबा तेरी त्याग मेर दे, तेरे करे कराए पै गार फेर दे। अरे तेरा जी लिकड़े तन्ने तले गेर दे, जीते जी प्यार भतेरा दिखे। यो सारा ए कुणबा डरण लाग जा, जब पड़ी लाश का चेहरा दिखे। फिर तो सांझ ना होण देते, बताऊं है। जो कहे, दिन छिपता हो सै, ले जाओ, ले जाओ। और फूक का आते हैं, देहली में कील गाड़ण साला उल्टा नहीं बड़ जा, पक्का प्रबंध कर दे पंडित जी, म्हारा नहीं आणा चाहिए। हाँ, फिर तो भूत बन जा है। के बातां के आवे सै इतनी कमाई मांगे। इस दुनिया ने तो बड़ा सोच सोच के नाम धरे थे, पर हम बिछड़ गए। जहां आखिरी यात्रा पहुंचती है, उसका नाम है शमशान। उस दिन कोई फर्क ना है, राजा हो चाहे भिखारी हो, शमशान सबकी बराबर शान है। एक चीज बाट आवैगी, मेरै भी अर वा आवैगी अंबानी के। लख्मीचंद बात ना झूठी, काया पांच ठगां नै लूटी, अर आया तो था बांध के मुट्ठी, अर इब कुछ भी ना ले रहा दिखे, एक सवा गज का कफन मिलेगा, दूर छूटता डेरा दिखे, इतना खेल समां का। चंद बखत न चेती भजन बिन उजड़ जागी खेती। ओ लख्मीचंद बखत न चेती भजन बिन उजड़ जागी खेती। आखिरकार रेत की रेती। आखिरकार रेत की रेती। जब बीत उमरिया जागी। ओ माहे फकीरी ओ, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के, ओ माहे फकीरी आली, माहे फकीरी ओ, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के, माहे फकीरी आली, माहे फकीरी।